भई चओ झूलेलाल। हाणे पलव जे पाईंदा हो तंहिंजा खावंद खाली न कजे। दर त तव्हांजा सूबर भरिया लाल भरिया ही आहिनि। हाणे आसाऊं आहिनि हो लाल वापारी हर नाम जा। जंहिंजी दया देण ते तंहिंजा सला थमसावा। तिन जी तालीअ सां अॼु केरु करे दावा। हाणे कम बि कयो लावा हो असांजो साहिब जी सवालियूं कंदो। आतवाड़ी अमरलाल वट माता वे काड़स वे। पुरस पुजाए पेंजड़ा अज सूमर सभई। मंगल डी महाराज खे अची मन ते मेहर पई। बुधर तो बाजू करे मुंहिंजो आदल अहिड़ोई। विस्पत वेसा हुन जे लाल मंदियूं त मेटिया आहिनि। थारू रात थान में अचे संगत खे खुलो खुलो दर्शन ॾिना आहिनि। छंछर त शुगिरल जी जंहिंजी शोभ्या त सहाई। हाणे जेको अचे दर पे हो तंहिंजा लथा कम गोपाल चवे। नंग रखजे नंग जा थड़ी माता सरतिन मंझ सुहवार। रातिया रखजे राज पो असांजा दुख विकटे मुनिहार। मुंहिंजे संगत जा भी सुहवा हो मूंखे अथम तव्हांजो आसरो। अथम तव्हांजो आसरो मूंखे नकी बल ॿियो। हे नंगने माड़ी ने सकीन जो साईं पालण तोए पियो। हाणे अची वल थियो हो गुरु नानक शाह निमाणीअ ते। जुड़िया मुड़िया तुरदईंदा कजे सारी संगत जा कल्याण। उडेरा गाजी थी सारी संगत तेरा जी। अज वेनती कयो वरण राय। सौ वरण जा दुखड़ा लाल लहजे हिक में लाए। हथ त तव्हांजा भागन भरिया झूलण खटे मोरी घर सलामत आए। बिंद्र साहिब जी वेनती हिन सारी संगत जी वेनती। बाबा हितूत हाज़िर आ हर मुल्तानी दादला मेको धक्का दई न सटिया। अन्न पाड़िए टुकड़े कनो लाल बेदर मूल न पटे। आगे भी तव्हांजो 100,000 लख करोड़ सजियो भर भलाया। हो बाबा हुड़ भी नेकी खटे खाली भरिया भरे उल्टावे। बाबा मौज पवई सा फेर भरे हस्ती मार खाक विच डाले। जद केवली ऊपर छत्र धरे कहे लो दाद लो दिया बातिया बातिया बातिया। हो बाबा बिन झूलण कम केर करे। जो आवे सतसंग में बाबा ताको कारज होए। दूध पुटन धन
लक्ष्मी बाबा ताको प्राप्त होए। सुंदर सहजे भ्रम मिटे बाबा विघ्न न लागे कोय। सब कुछ मालूम मेरे पियनो पियनो पियनो, हो बाबा क्या कहिए जे सुनाए। भर कश माना मेहरदा मेहरदा मेहरदा, हो मुंहिंजा चाले वारा साहेब अचे तव्हांजी रजाए। गज के बोलो अमर लाल की जय, आयो लाल सभई चओ झूलेलाल। धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, प्राणियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण हो। गौ माता की जय हो, सत्य सनातन धर्म की जय हो, बोलो भारत माता की जय हो। प्रेम से बोले लक्ष्मी नारायण भगवान